शाम के 4 बजे रहल और मंदिर के गेट हमरा खोले के रहल, तो छोटका गेट पहले खोल देनी हो बाहर वाला। अब बाहर वाला गेट खोलला के बाद से अब हम बड़का गेट खोले, बड़का गेट के ताला खोल देनी हो। ओकरा बाद से हम शटर के एने साइड में घींच देनी हो। बाद में एकर पूरा शटर खोले पहले हम घंटी बजा के माता के गर्भगृह वाला हम गेट खोल, तो गर्भगृह के गेट हम खोल देनी हो। खोलला के बाद से हम का कहनी है कि माता के प्रणाम कहनी है। प्रणाम कइला के बाद से वेदी पर फूल उल रह हमरा साफ करे के रहल, तो शंख के साइड में हटा के रख देनी हो। आ पूजा ला बर्तन के एगो बाल्टी में रख देम, काहे कि दीपक भाई हुई तो शाम के मौजी। ओकरा बाद से फूल वाला डब्बा ले लेनी हो, काहे कि ओई में फूल रख। तले एगो छोट लड़का आ गइल, तो ओकरा के हम एगो आम दे देनी हो। आम देला के बाद से हम चल देनी है फूल उठावे के। तो देखो तनी कि लड़का बहुत खुश हो गइल बा आम पाके। फिर वो लड़का चल गइल हो, तो हम अपन फूल के इकट्ठा कर लेनी हो। इकट्ठा कइला के बाद से हम अब फूल वाला डिब्बा में डाल देनी है फूल के। अब फूल के डालला के बाद से हम का करेंगे डब्बा के ले जाके एगो साइड में रख देम, काहे कि फिर बाद में हमरा सुबह फेंके के बाद फूल के। तो साइड में रख देनी है डब्बा के। ओकरा से कपड़ा भिंगो लेनी। अब भिंगौला के बाद से हम एकरा के गाड़ देनी है। ओकरा से माता के बेदी हम पोछ देनी है, चारों बगल मिला उला के एकदम फ्रेश हो गइल बेदी माता के, तब छोड़ देनी है।